साहब, ओह रोज दारू मउहा पी के आत रहिसे अउ घर म आत रहिस, तहाँ रोज गाली गलौज करत रहिसे, जइसने पावे तइसने गंदा गंदा गाली बके, रोज मारपीट करत रहिसे। 30 साल हो गए रहिसे मोर शादी ल होए, तब से वही हरकत करत रहिसे प्रतिदिन। अउ सहत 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 अतका दिन हो गए रहिसे, अउ रोज ओइसने करे, घर म आत रहिस त खाली ओइसने गाली गलौज, मार पिटई। अउ एदे बहू रहिसे घर म, बेटी भी हेवय, त बहू ला कई पइत ले गलत नजर से भी देखे के कोशिश करत रहिसे। ओखर बाद तेन हमन ह मना करन, त मोही ला मारे पीटे करे चालू कर देत रहिसे। त वही गुस्सा म एक दिन हमन ह फिर वैसी रात को एक दिन पी के आइस, त बहू के कमरा म घुसत रहे, त मैं बोलेंव कि काहे बहू के कमरा म घुसत हस, अइसे कहिके मैं ओला पकड़, बहू अउ बेटा दोनों झन अपन कमरा म रहे, मतलब दरवाजा ल अइसे ओधाए बस रहे, लगे नहीं रहिसे। त ये पी के आके फिर बहू के कमरा म घुसत रहे, त मैं फिर खींच के लाएंव कि चलो ओखर कमरा म काहे घुसत हस, अइसे कहिके। ओखर बाद रूम म लाएंव, तहाँ रूम म लाएंव, त मोरे गला ल एकदम से दबाए लगिस अउ गंदा गंदा गाली दे लगिस। त फिर अपन बेटा मन ला चिल्लाएंव के आवा बेटा जल्दी से, अइसे कहिके। त इमन दौड़त आइन, त छोड़ाए के कोशिश करिन, नहीं छोड़िस। त फिर ओही में एक ठो फावड़ा परे रहिसे, तेने ला ला के वैसे हाथापाई होइस, तब ओखर सिर ला पर गए साहब। फिर का होइस, फिर का करे? ओखर बाद हमन ह, तहाँ वो खतम हो गए वह। ओखर बाद हमन ह एकदम से डर्रा गेन के का करिन, कइसे करिन, अइसे कहिके। ओखर बाद हमन ह तीनों कोई मिल के, मैं अउ मोर बड़े वाले बेटा अउ छोटे बेटा कुछ नहीं करे हे।